ਬਿਲਾਵਲ ਮਹਿਲਾ ਪਹਿਲਾ। ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦੇਵ ਸਾਹਿਬ ਜੀ, ਸੁਬਲਵਾਦ ਕੀ ਸੇਵਾ ਕਰਿਓ ਮੇਰੇ ਸਦਾਈ। ਮਨ ਕਾ ਕਿਆ ਮਨਸਾ ਕਰੇ, ਇਉ ਮਨ ਪੁੰਨ ਪਾਪ ਉਚਰੇ। ਮਾਇਆ ਮਦ ਮਾਤੇ ਤ੍ਰਿਪਤ ਨ ਆਵੇ, ਤ੍ਰਿਪਤ ਮੁਕਤ ਮਨ ਸਾਚਾ ਬਾਵੇ। ਤਨ ਧਨ ਕਲਤ ਸਭ ਦੇਖ ਅਭਿਮਾਨਾ, ਮਨ ਨਾਵੇ ਕਿਛ ਸੰਗ ਨ ਜਾਣਾ। ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਹਰਿ, ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਹਰਿ। ਗੁਰੂ ਪਿਆਰੀ ਸਾਧ ਸੰਗਤ ਜੀ, ਅੱਜ ਗੁਰੂ ਮਹਾਰਾਜ ਜੀ ਵਚਨ ਸਾਹਿਬ ਹੈ, ਪਾਤਸ਼ਾਹ ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦੇਵ ਸਾਹਿਬ, ਮਨ ਕਾ ਕਿਆ ਮਨਸਾ ਕਰੇ। ਮਨ ਹਮੇਸ਼ਾ ਮਨਸ਼ਾਉਂ ਜੇ ਆਧਾਰ ਤੇ ਟਿਕੇਲਾ, ਮਨ ਹਮੇਸ਼ਾ ਮਨੋਕਾਮਨਾ ਜੇ ਆਧਾਰ ਤੇ ਰਹਿੰਦੋ ਆ। ਗੁਰੂ ਜੀ ਦੁਆਰਾ ਹਮੇਸ਼ਾ ਅਪੇਕਸ਼ਾ ਜੀ ਰਹਿੰਦੀ ਆ, ਲੇਕਿਨ ਇਹ ਮਨ ਪੁੰਨ ਪਾਪ ਉਚਰੇ। ਮਨ ਪਾਪ ऐं पुण्य जी तरफ़ वधीक भागीदारी कंदो आहे। माया मद माते तृपत न आवे। माया जे नशे में हमेशा गलतान रहंदो आहे, लेकिन मन कॾहिं गुरू खां गुरू जी आसीस घुरे, मन गुरू खां गुरू खे ई घुरी वठे। कंहिं महिल मन असांजो ईअं चए, सचे पातशाह, सभु गीत ॾिनो आहे, लेकिन तूं नाहीं, सिर्फ़ तुंहिंजी ई कमी आहे। कंहिं महिल तूं बि मुंहिंजे घर अच। तृपत मुकत मन साच अभावे। मन तृपत कॾहिं थींदो? जॾहिं सचे सदगुरू सां असांजो मिलाप थींदो। तन धन कलत सभु देख अभिमाना। मन तन धन इहो सभिनी खे अभिमान बि सभिनी खे आहे, लेकिन सतगुरुनि जी रहमत जेके आहे, उहो अभिमान हुजणो खपे की हा, गुरू जी रहमत मुंहिंजे मथां आहे, गुरू जी कृपा मुंहिंजे मथां आहे, गुरू हर रोज़ मूंखे पंहिंजी कृपा सां, रहमत सां नवाजे थो पियो। बोल गुरु नानक देव की, साच दरबार साहिब की। आशमदी गुरु दो दरवाए। आए भलो में पेरी प्यासी, आए सीत मजाए राम। ऐ डंगुर लोकटनी में ई घड़ी आदि जो जो भलो पाए आदा जो राज करे, जादू सुख वसे न पालिका भंडारा करे, घणे चोटे तलक जी लाज रखे, पंचन जा बोल बाला करे, गौ ब्राह्मण जी रख्या करे, चारे बन्ना सवा करे, देश परदेश रख्या करे, जे कुझ लिहाज़ रे भलो जले सतगुरु नानक शाह चालियो साहिब हुनजी हर आस पूरी करे। गाज कर बोल हमारे लाल की। आयो लाल ताई जाए सभई चो। संत करन कुल जा कल्याण, मेर मया जो छंडो लगाए, छंडो राम जो। कॾहिं कुटे न पियो कराए, कॾहिं कुटे न। गुरु। वाह।